ए भाभी द्रौपदी। अरे देवर। हाँ। हाँ, बताइए, क्यों चिल्ला रहे थे जोर जोर से? मैं न्यू चिल्ला रहा हूँ, आज आपको मेरे साथ सभा में चलना होगा। तेरे साथ? हाँ। क्यों, तू कहीं का डॉन है? डॉन तो ना थे, पर हो गए, यो तो सुगनी मामा ने कर दिए डॉन हम। अच्छा। चाल। बेटा, इतना ज्यादा नहीं बोला करते। हाँ, अभी तो कुछ बोला ही नहीं। अच्छा, न्यू बता, बात क्या है? बात ये है कि आज आपको सभा में एक विशेष आदमी ने याद करया है। मुझे? हाँ। और सभा में? सभा में। लेकिन देवर, आज मैं सभा में नहीं जा सकती। क्यों? मेरी मर्जी। तेरै कौन सी खाज हो रही है जो उनकै भी लाग जाएगी? ना, आज मैं सभा में नहीं जा सकती। क्यों? जरूरी है सारी बात बतानी? जरूरी है, चालना पड़ेगा। मैं नहीं जाऊंगी। हे रे द्रौपद, चाल मेरे संग में। क्यों? वो अंधे का अंधा याद करे। वो अंधे का अंधा? वो अंधे का अंधा। तो सुन ले मेरी बात। हाँ। मैं सभा में जाण लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। मैं सभा में जाण लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। ओए द्रौपद, चाल मेरे संग में रे, द्रौपद, चाल मेरे संग में, अंधे का अंधा याद करे। मैं सभा में जाण लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। मैं सभा में जाण लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। देखना लोगो, भाभी कह रही है कि मैं सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। तू जाने इज्जत किसने कहे? बिल्कुल जानती हूँ। अगर तेरै इज्जत और शर्म होती, अगर तू इज्जत करती, तो मेरा बड़ा भाई जो कि तेरा जेठ लागे दुर्योधन, वो इंद्रप्रस्थ के महल में उसका पैर रिपट के वो पाणी में पड़ गया था और तन्ने उसतै अंधे का अंधा कहा। अच्छा। अगर तेरै शर्म होती, तू इज्जतदार होती, जेठ जो कि ससुर ते भी बड़ा नाता होया करे जेठ का, और तू उसने अंधे का अंधा बताया, तो तू इज्जतदार नहीं हो सकती। और जै तेरै शर्म होती, शर्म होती ना, अच्छा। तो तू पांच पांच खसम बनाए ना घूमती। ओ देवर, अपनी जबान को लगाम लगा के बात कर, नी काट के हाथ में दे दूंगी अभी। काट के तो हम देंगे तेरे हाथ में, आज सभा में चाल। सभा में? हाँ, तेरी फील्डिंग जचा रखी है पूरी। मैं नू कह रही हूँ, चुपचाप चला जा यहाँ से पतली गली से, ना तो पिट जाएगा तू मेरे हाथ से। हाँ, यही तो मन्ने भी बोलता कि मैं और गुस्से में आ जाऊं और फिर तन्ने ढंग ते तेरी रेल बनाऊं। अच्छा? हाँ। बढ़ाइए। सुन ले, अभी ना। बढ़ाइए। अभी ना बढ़ाऊं, डट के बनाऊंगा। पहले और तेरे देख लूं कितना जुनून है। ओए तू इज्जत ने के जाने रे, तू इज्जत ने के जाने, जब तेरे द्रौपदी शर्म नहीं। दिख सेला कर ले, हेर ठंडा कर ले, मुंह जल जागा रे, खाया करते गरम नहीं। सेला कर ले, मुंह जल जागा, खाया करते गरम नहीं। अरे इन बातां ते कदे द्रौपदी हृदय होता नरम नहीं। तम बहू बेटी न बुरा तको सो, यो छतरी का धर्म नहीं। बहू बेटी न बुरी तको सो, यो छतरी का धर्म नहीं। ए मन्ने हलकारा मत ना तू जाने। अच्छा। मन्ने हलकारा मत ना जाने, मन्ने हलकारा मत ना जाने, तू मत ना घणी बकवाद करे। तेरे सर पड़ जागी, तेरे सर पड़ जागी, तेरे सर पड़ जागी, तू सासन तू मत ना घणी आनंद कर। सर पड़ जागी, तू सासन तू मत ना घणी अनाज करे। म्हारी अनाद बतावे सै, तन्ने अपनी खता बताई नहीं। मेरे कैसी और किसी मेरे देवर मिले समाई नहीं। मेरे जैसी और किसे में देवर मिले समाई नहीं। तेरे ते ज्यादा, तेरे ते ज्यादा म्हारे कुल में और बदजात लुगाई नहीं। तू बेअदबी से मत बोल कुछ, खादी तेरी कमाई नहीं। बेअदबी से मत बोल कुछ, खादी तेरी कमाई नहीं। ए तेरे जैसे मुजरिम पे बता, तेरे जैसे मुजरिम पे बता, कौन दया जल्लाद करे? तुम कौन दया करने वाले, इस पर सबकी इमदाद करे। कौन दया करने वाले, इस पर सबकी इमदाद करे। भाभी, मैं न्यू कहूँ राजी राजी चाल, कुछ ना धरा इन बातां में। नहीं तो? बिना बात मजबूर मत करे, क्योंकि आज तन्ने बचाण वाला कोई नहीं आवेगा। अच्छा? हाँ। बचाने वाला और तेरे से? हाँ। तू इतना बड़ा है, तू हट्टा कट्टा पहलवान है, बिल्कुल। जो तेरे सामने कोई नहीं आ सकता। ना। अरे जा बेटा जा, पहले अपनी माँ की चुच्ची पी के आ। सुन, वो तो मैं बतेरी पी ली, अब तो किसे, मतलब, सुन, हम एक कोन्या। फिर? पूरे 101 हैं, 101। ओहो। हाँ। 101 तो मैं क्या प्रसाद बांट दूं? प्रसाद मत बांटे, तेरी रेल बना देंगे सारे भाई आगे तो। अरे मैं नू कह रही हूँ, रहने दे देवर। हाँ। शायद तुझे पता नहीं है, मालूम नहीं है तुझे कि मैं बेबे किसकी हूँ। किसकी? अरे मैं तो उसकी बेबे हूँ जिसके इशारों पे पूरी दुनिया चलती है। टाटूरी की। इशारे पे पूरी दुनिया चले, कोई ट्रैफिक पुलिस वाला होगा। अरे नहीं। तो? अरे जिसकी मुरली पे सारी गोपियां ही झूमती हैं। अच्छा, को कानबेलिया है? अरे नहीं। और? अरे मैं उस कृष्ण की बहन हूँ। अच्छा, वो कृष्ण की? हाँ। तो कृष्ण की, तू तेरे भाई उस कृष्ण ने भी लेकर आ, उसकी भी बंसरी खोज के भेजांगे आज। अच्छा। हाँ। रहने दे, कदी तेरे कुछ, कुछ सुन ले मेरी बात। आजा। कह दे। अरे तेरे ही माती ने देखेंगे, तेरे ही माती ने देखेंगे, तन्ने नंगी नाच नचावेंगे। तुम कौन नचाने, तुम कौन नचाने, तुम कौन नचाने वाले हो जब अर्जुन धनुष उठावेंगे? कौन नचाने वाले हो जब अर्जुन धनुष उठावेंगे? तन्ने आज सभा में नंगी करके ये कौरव खेल खिलावेंगे। अरे वो सृष्टि के रचने वाले जन के खेल खिलावेंगे। वो सृष्टि के रचने वाले जन के खेल खिलावेंगे। ओए तेरा नंगा नाच देख के, तेरा नंगा नाच देख के राजा दुर्योधन परमाद करे। अरे नहीं किसे में जोर इसा जो गंगा जी में गाद करे। नहीं किसे में जोर इसा जो गंगा जी में गाद करे। अरे पेड़ दूसरा लगी जमावण, पेड़ दूसरा लगी जमावण, तन्ने पहला बोया काट्या ना। दिख साफ कहने में ओ देवर दिल जा मेरे पटाटा ना। साफ कहने में। की माया का बेरा, भेद किसे न पाटा ना। ईश्वर की माया का बेरा, भेद किसे न पाटा ना। ए पहला बोया काट्या ना रे, पहला बोया काट्या ना, क्यों ताजा खड़ा फिसाद करे। गुरु मान सिंह के भजनों में नित नई रघुराज खराद।